हाय आपण मैंने भल अच्छा ना आम तो बहुत भल खुशी अच्छु वीडियो जी भल लगे प्लीज कमेंट लाइक सब्सक्राइब शेयर निहाती करदे। मुझे कुआडे बाहर कुआडे जाऊँगी आप वीडियो द्वारा निहाती जानीपारे। बेस टाइम 5:30 बाजिगला आम समस्ते जाऊँ नानू खुदी खाटू थोड़ी आलू चुड़िया चपला बो चपल पिंधे ना चपल पिंधे पापड़ मिडी बनंदी ये ठीक है चपल रहला बबुल रो हमने मोर से मु भी आनथली बबुल चपल ओ ये चपल दिटा पिंधुनी ए पेटी से चपल के पूरा वाटा गांधी चपल पिंदी बाने से बुढ़ी आइने मने गोरे पिंदी पारबी ना ये पानी बोतल आनी छ सब हिसाब कला बेर राती छोट न वर्षा हैला ना लेट हे गेला से मु भाबुतले आज जीवनु बोल भाई दादा मन बात बस ओ से दाडू जाते मदर दे तुआ तू देरी करछो आगे हाथ रे रखि दऊ मो हाथ वाले खाइदी नेकी जा उडे बोतल नेकी जा बैटरी कैमरा आसबो ए फोटो वाली गाड़ी लेबो को बड़ी चल जी चले ले मैं ले जा न फ्रिज में खोला कुकुर से आबो बिरानी में बड़ देख आंबो छेचा हला पूरा से ताको काम चले हिंदी आंबो बिटा नहीं जबा बुझियो भाई मजे से भल पाई हम पूरा खाया रेडी बुझले टिकी टिकी आइली से भी बिटा हम चेष्टा आगे आपा चले गेले तो आंसाई देती हम घरे आसी कहि हमें घरे गाड़ी आके जो माता खाई चलो ऊपर 230 लगा दे 30 लगा 11:15 हेलानी खाई देकी समझ सोई पड़ हला हसुच कहीं कहीं हसुच कहीं हसुच सोई पड़ भोरू जीव उठिकी है कखारू टंक कखारू टंका मैं आइली बा जी जीतब से बुलिया जीव पक्का जीतबा अंडा अंडा देखो ना को देखो ना पके जल्दी पका खेला दे दे चाली वाला हबनी तो कांदे मारे मत भले पकोना हारियो नहीं रोहन तू के मोला तू वाला हटी जे हारियो से नहीं जीव देखो तो नहीं जे जीतब से नहीं जीव यार मोर पुट्टू ए तू फोन रखो ना हे आगु मोर तो आंटी राखी दे चारी पड़थला म चलेनी चले जा हां रखन को तो फोन तो चारी पड़थला म चलेनी हां हां चले दुई तो हाय गुड मॉर्निंग आपण मैंने भल अच्छे ना आम तो बहुत भल खुशी मजे अच्छे चलो आज ब्लॉग स्टार्ट करवा आम तो मुझे आसी मुझे एका आम समस्ते आसीचु मो ननद घर को एवं तो भुवनेश्वर अच्छु अभी तो सका सका समस्त रोषे लगी पड़ी चलते कौन कौन सब देखा वीडियो जी भल लगे प्लीज कमेंट लाइक सब्सक्राइब शेयर निहाती करदे। आम कौन पे आसचु फास्ट लास्ट से ब्लॉक रे रहिले निहाती जानी परिबे चलो ए इडली तरकारी कौन भाई एत आइल जमी गाँवली खाइला देख रे पनीर बबुलू खाइबनी बो खाइबनी चिकेन आना मटन आन गए पुणी ये पुणी दीटा लेग पीस मात्र हां 26 हबो केते बल पीस खाइबो ना था डांटा वाला नहीं बस मन के देबी भाई मटन कले ना कौन चिकन से कहली क्या माने भाई मटन केमती कले
ଲଙ୍କା ଗୁଣ୍ଡ ପକେଇବି। ରାଗ ଲାଗିବ ଅଳ୍ପ ଅଳ୍ପ ପକା। ତମେ ମଟନ ଏଇଥିରେ ପକା। ଆମେ ତୁଇରେ ମୋର ଜାଣିଛୁ ମାଟି ବୁଲି ଆସିବୁ ନା ହଳଦୀ ପକେଇ ନଥିଲୁ କିଛି କୋଉଥିରେ ଗାଲୁଆ ଡେଙ୍ଗଟା କୋଉଥିରେ କହିଲୁ ହେଲେ ମସଲା କୋଉଥିରେ ପକେଇବୁ? ମୁଁ ସେ କହୁଛି ମସଲା କଣ ଏମିତି ଦେଖାଯାଉଛି। ଏଥିରେ ହଳଦୀ ପଡିଥିଲା ଚାମଚ ଖଣ୍ଡେ ଆଉ ଏଇ ମୁଁ ଲୁଣ ବି ଟିକେ ପକେଇଛି। ଲୁଣ ଟିକେ ନା ଟିକେ ନା ପକେଇଛି। ପଡିବ ଲୁଣ ପଡିବ ଲୁଣ ପଡିବ ହଁ ଲୁଣ ଏଥିରେ ପକେଇଛି ତୁଇରେ ମୋର ଯିବୁ ଆଣ୍ଟି ବୁଲି ଆସିବୁ ଯାଉ ଆଣ୍ଟି ବୁଲି ଆସିବୁ ଏଇଟା ଭାଇ ଭଉଣୀ ମିଶିକିରି ମଟନ ନାଇଁ ବୋଉ ନେଇକି ଯିବେ। ହଁ ଭାଇ ଭଉଣୀ ମିଶି ମଟନ ଚିକେନ କରୁଛନ୍ତି ହେଲା ଯାହା ହବ। ଯାଅ ଯା ତମେ ଯାଅ ଆଡକୁ ଆମେ ଯିବୁ ସାଡକୁ। ତମେ ଯାଅ ଆଡକୁ ଆମେ ଯିବୁ ସାଡକୁ। ଏ ବାବୁକୁ ନେଇ ଗଲେନି ବାବୁ ଆଜି ଛାତ ଉପରୁ ଯାଇଛନ୍ତି ମାଲୋ ଲୋ ବୋଉ ବାବୁ ଯାଇଥିଲେ ଲୋ ଭଗବାନ ତିନିଟାରେ ଯାଇଥିଲେ। ଦୋକାନ ଟିକେ କରିଦେଇ ବୁଲି ଆଇଲେନି। କରିନାହାନ୍ତି ନା ମୁଣ୍ଡ କୁଣ୍ଡେଇ ନାହାନ୍ତି ଖାଉନ୍ତି। ଲକି ଖଣ୍ଡେ ଦିଅ ଟିକେ ଟିକେ ଲକି ପାଖକୁ ନେଲ। ଯାହା ହେଲେ ବି ଖାଇଛ ହେଲା। ବାହାଘର ଦିନ ମଟନ ଦିଆ ହେଇଛି ସେ ଖାଇସାରିଲାଣି ହେଲା। ଜୋଇଁଙ୍କର ମୋର ହସିଲୁ ଯେ ଖାଇକିରି କହୁଛି ମଟନ ଟା କଣ ଚିକେନ ଟା କଣ ଏମିତି ଲାଗୁଛି। ବାହାଘର ଦିନ ସକାଳୁ ବିଦାୟ ଗୀତ ଆସିବେ। ମଟନ ଟେଷ୍ଟ ହେଇନି ଏଇଟା ମଟନ ଟେଷ୍ଟ ହେଇନି ଭଗବାନ। ବିଟୁ ଆମ ନିତୁ ଯାଇ କହିଲା ଚିତୁ ଖାଇଦେଲା ନିତୁକୁ ମୁଁ ଖାଇଦେଲି ବିଟୁକୁ। ବାବୁ ସେ ଲିମ୍ବ ପତ୍ର ଇଏ କରନ୍ତୁ ହେଲା ତାକୁ ନେଇକିରି ବିକିଦବା ବାଟରେ ଯିବା। ବଡ ମା ଗଲାବେଳେ ବିକିଦେଲେ ହେଇଯିବନି। ବାହାଘର ଖାଇଲେ 1000 ଟଙ୍କା ନେଇଥିଲେ ଆଉ ଅଷ୍ଟମଳାରେ 500 ଟଙ୍କା ନେଇଥିଲେ। ଆମେ ଯୋଉ ଅଇଁଠା ବାସନ ଗୋଟେଇଲୁ ଆଉ ଇଏ କଲୁ ମୁଁ ବି ଅଇଁଠା ବାସନ ଗୋଟେ ଇଞ୍ଚି ପୁଣି ପୋଛା ମାରିଛି। ଖୁଆଇ ପୁଣି ଦେଇଛି। କଣ ଉଠେଇବି? ସିଏ ମଟନ ଖାଉନ୍ତି କହୁନ୍ତି ମଟନ। ବାବୁ ପନିର ଭଲ ହେଇଛି ଚିକେନ ହେଇଛି ଆଉ କିନ୍ତୁ ମଟନ ହେଇଛି ହେଲା ସେଟା କଣ ଖାଉଛ? ଚିକେନ ଭଲ ହେଇନି ନା ମଟନ ଭଲ ହେଇନି? ଭାଇ ଦିଟାକ କରିବେନି। ଭାଇ ପୁରା ଖୁସିରେ ଖାଇନି ମତେ ଆଉ କଣ ମଟନ ଚିକେନରେ ପନିର ପୁଣି ଓହୋ। ଆମ ଘରେ କିନ୍ତୁ ନିମ୍ବ କଢ ନେଇକି ଖାଉଛନ୍ତି। ଝିଅ ଘରକୁ ଆସିନି ଆସିବ ପିତା ରାଗ ଝିଅ ଘରକୁ ଆସିନି ଆଉ ଝିଅ ଘରକୁ ଆମେ କାଇଁ ନମସ୍କାର। ମଟନ ବଢିଆ ସିଝିଛି ଟିକେ ଅଲଣା।
ଲକି ସ୍ମାଇଲ କରୁଛୁ ଯା ତୁ ଯା ବାଏ ବାଏ ଯା ବାଏ ବାଏ। ମୋ ମାମା ଯିବ ଲୁଗା ପିନ୍ଧିଛି ଆଉ ସେ ଆଉ କାଇଁ ନାଇଁ ବାବୁ ଏଇଠି ଭିତରେ ବସିବ ଭାଉଜ ବସିଲା ଆଗରେ ଗେଲୁ ଧରିବ ଆଗରେ କି କଣ କରିବ ସିଏ ମୋ ପାଖକୁ ଯାଉନି, ସେ ଏଇଠି ବସୁଛି ଭାଇଙ୍କ ଯୋଉ ବବୁଲ ପାଖରେ। ବବୁଲ ବାପା ଆଇଛି ଆଉ ତାହେଲେ ଇରେ ପାଣି ବୋଟଲ ଗାଡିରେ ଅଛି ଟି ଗେଲୁର? ନା ବାପ ସିଝେ କଞ୍ଚା ପାଣି ଦିଅ। ପୁପୁନ ଆମ ସାଙ୍ଗେ ଯିବନି? ନ ଯା ତମେ। ଲକି ପୁଣି କଣ?